जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों परी, हमर यूट्यूब परी सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे संगवारी हो। तो संगवारी हो, देखो मैं ना लाल भाजी काटत हूँ, सुबह के काट छाट के रखे हों संगवारी हो, तो अभी बनाए नहीं हूँ, बनाऊँ। और ये साइड कुछ हे संगवारी हो, तो चलो आप मन ला दिखात हूँ मैं। तो ये देखो संगवारी हो पुटू, आप मन पुटू देख सकत हो संगवारी हो। ये देखो पुटू सब्जी, अभी ना पुटू सब्जी बनाहूँ, भाजी भी बनाहूँ कहत हो लाल भाजी, और पुटू भी बनाहूँ कहत हो संगवारी हो। ये दे आप मन देख सकत हो। और ये दे मशरूम, जेला कहते मशरूम पुटू उटू संगवारी हो, ये देखो, है ना। तो चलो बने रहो मोर ब्लॉग में। तो संगवारी हो, एकरा आप मन देख सकत ह, मैं एकरा पुटू ल निमेरत हो संगवारी हो। अउ ना काला काला पुटू पसंद हे तो आप मन कमेंट करके बताओ संगवारी हो, अउ काला काला अच्छा लगथे त ये भी कमेंट करके बताओ। तो संगवारी हो, आप मन लगत होही कि यह पैरा पुटू कहिके, पर ये पैरा पुटू नोहे संगवारी हो, यह ना भिंगोरा वाला हे शायद पुटू ह। तो खेत गे रिहिसे संगवारी हो, तो वही खेत से लेके आए हवय, जिहाँ ला हमन ना किराया में रहिथन संगवारी हो, उहाँ के लेके आए हे। तो वही खेत गे रिहिसे मन, तो खेत से ही लेके आए संगवारी हो। तो साफ कर करके मैं ह ना एकर ना तोड़त हवं, आइस ना त मोला दिसे संगवारी हो, अले पुटू तहू बनाबे कहिके। कम से कम एक पाव ले जादा रहिसे संगवारी हो, तो एक पाव से अधिक रहिसे, तो मैं ह एला बनात हव। अउ लाल भाजी भी काटे हव, काट छाट करके रखे हव, तो ओला भी मैं ह बनाहा संगवारी हो, है ना। तो एला भी बनाहा मैं ह, दुनों ल बना दूँ कहत हव मैं ह, तब मोला अच्छा लगही। अउ काय संगवारी हो, पुटू खाए में तो मस्त लगथे, है ना। तो वही चलो, तो मोर ब्लॉग में आप मन बने रहो संगवारी हो। सब्सक्राइब नहीं करे तो जाके सब्सक्राइब कर दो। तो संगवारी हो, एकरा देखो, एकरा जो भी है टमाटर प्याज वगैरह फोरन वगैरह दे चुके हैं, है ना। तो आप मन देख सकत संगवारी हो, एकरा मस्त टमाटर ला मस्त भूंजत हो, प्याज लहसुन जो भी कुछ है संगवारी हो, मस्त एकदम से भूंजत हो। और सबके अलग अलग रहिथे संगवारी हो, बनाए वाला जो विधि है वो सबके अलग अलग रहिथे। तो मोर विधि ये हरे संगवारी हो। अब मैं एमा हल्दी, मिर्ची, नमक, मसाला जो भी कुछ डालना है संगवारी हो, वो सब मैं एकरा डाल दूँगी। और थोड़ा बहुत संगवारी हो मैं ह ना देखे रहे हूँ, तो संगवारी हो मैं ना थोड़ा सा यूट्यूब से देखे रहे हूँ वही कारीगरी ला अपनाए बर। तो ये देखो संगवारी हो, मैं एमा धनिया पत्ती डाल, सॉरी, धनिया वाला पाउडर छिड़काव कर दिए हूँ, है ना। जो जो डालना है, अब मैं मसाला डालत हूँ संगवारी हो, आप मन देख सकते हो थोड़ा सा मात्रा में मसाला, और ओकर बाद का डालहूँ संगवारी हो, ये देखो मिर्ची, मस्त बहुत ही अच्छा एमा मसाला आप मन ला देखत हो संगवारी हो, मस्त तैयार होवत हे। ओकर बाद संगवारी हो आप मन देख सकत हो चम्मच ला चलावत हो मैं ह। अउ कोन कोन ऐसने बनाथा त कमेंट करके बताओ, सबके अलग अलग रेसिपी होथे संगवारी हो। तो मैं कुछ इस तरह से बनात हूँ। अउ का कहते, तो चलो संगवारी हो, मैं मस्त ना धो धो के डालहा संगवारी हो पुटू ला, काबर कि मसाला मस्त भुना गे, आप मन देख सकत ह। अब पुटू ला डालहूँ मैं एमा। तो ये देखो संगवारी हो, पुटू ला डालत हूँ मैं, आप मन देख सकत ह संगवारी हो। और ये संगवारी हो अपने पानी में अपने ही चुरही, एला तो मैं ढक ढक के पकाहूँ मस्त अच्छी तरह से, है ना। तो मरावी जी भी तो ड्यूटी गिस संगवारी हो, तो वो भी बोलत रहिस कि परी पुटू ला बना देबे बोल के। तो मैं बोले ठीक है, लाल भाजी ला भी तो काट डाल रहे संगवारी हो, तो मैं जल्दी से पहले बनात हूँ। तो मैं सोची कि भाजी ला भी बना देना चाहिए, क्योंकि तो पुटू और भाजी ला बनाहूँ संगवारी हो, पहले पुटू ला बना लेता हूँ। ये देखो संगवारी हो, कुछ इस तरह से एला ढकू तो ये अपने पानी में चुरही संगवारी हो। कुछ इस तरह से अच्छा लगथे ना देखे में भी, पकान भी, मोला तो पकान बहुत मजा आ जाथे संगवारी हो एला, है ना। अब एला ढक देवत हव संगवारी हो, ढके के बाद फिर ढक ढक के पकाहूँ, मस्त एहा पक जही। तो ये देखो संगवारी हो, पानी छोड़ दीजिए हो, ढके हो तो अभी अपने पानी में पकथे संगवारी हो। ये देखो फिर से ढक देथव मैं ह, अउ साइड बनत हे खाना मोर बर संगवारी हो। अब ये देखो धनिया धनिया मस्त डाल दे हूँ। ये देखो, ये ह ना थोड़ा सा ना पैरा पुटू कस नहीं बने संगवारी हो, काबर कि पैरा पुटू लेगा तो ऐसे टाइप होथे। अउ ये ह पुटू ना थोड़ा सा ना आप मन देख सकते संगवारी चिपचिपा बानी बने हे, है ना। ये ह पूरी अच्छा तरह से, मतलब कि अच्छी तरह से पके हे संगवारी हो, बट ना ये ह ना थोड़ा सा एकदम चिपक चिपक गे हे, फरियाए नहीं हे। ये देखो, ओकर बाद में सब्जी ला खाली करके संगवारी हो, मैं ह ना एमा बनात हूँ लाल भाजी। अउ काला काला लाल भाजी भी पसंद हे, कमेंट करके बताहू। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग बस इतने तक ही रही। वीडियो अच्छा लगी तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब।